राउंड तेला बोहो, कहाँ जाते हैं वो टप ला? आई। टप ला बोहो के। आई। त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त आज मैं हा बरी बनात हूँ संगवारी हो। त एमा रखिया, पपीता अउ दार, दार ला पीसथन तेला पिथी कहिथे, अउ करोथन तेला करी कहिथे। है, त एमा पपीता अउ रखिया, रखिया मोर थोकर रहिस हे, लेकिन लाने रहे हूँ। अब पानी बोजा बिसाए वाला है, तब इतकी गन हो गे, तब इतकी गन हो गे, तब दार हा ज्यादा हो गे, पिथी हा, त ओकरे सेती पपीता will करोए हूँ। त ओदे घड़ी ल देख लेवा, 8 बज गे संगवारी हो, अउ करोवत रहे हूँ त करोवत रहे त बेरा हो गे, त मोर लइका मन ह रात कन के भात बांचे रहिस, तेने ल बघार के खा लेवा केहे, त एदे पिंवरा पिंवरा बघारे भात ला खावत हे, हरदी डार के ना बेटी, अउ टाटा कर दे। त पिंवरा पिंवरा दिखत होही, हरदी डारे वाला बघारे भात ह, है। त एमन ला कहत हंव, तुमन बघारे भात ला खावा बेटी हो, घाम ह बने उगे हे, अउ बनावत ले घलो पसीना छूट जाथे संगवारी हो, अब्बड़ बेरा हो जाथे त एला बोहोई के मैं ऊपर में जावत हंव। एला बनाहा गोलियाहा कहिके। अब अकेल्ला बनाथंव, त अउ पहा जाथे, बेरा हो जाथे। अउ लइका मन तो एदे स्कूल जाही, अउ देहत मोर बूता भला बढ़ाथे, ना बेटी? वो दे, शुरू हो गया, ओकरो दे। टेंगे टेंगे है। त एला धर के ऊपर में जात हंव, लइका मन ह लुगरा ल धर के लेगे धर नहीं ऊपर में। हाँ, बोलते जान बे। देख बेटी, आराम से, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे उतरबे ते रद्दा ले। देख, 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 धीरे से, ऐसे। एला चघन मत देबे, मैं एला हमरा कहा। त एदे संगवारी हो, बिही हरय हमर जीना, ऊपर चघे के, है नी, कहिथे ना, जीना है तो पीना है, इही हरे कहिथे। 24 जीन के सीना है, त हमर इही हरे जीना। कतको झन मन सीढ़िया कहिथे, अरे टुंगू टुंगू, तुम मजा ही, मजा ही जो है। ऊपर में जाबो, ऊपर में जाबो, कहाँ से संगवारी हो, यहू बनाहा है गोलिया, कहाँ से? टाटा करा दे। टाटा करत हंव, मैं जावत हंव ऊपर, कहाँ से? छत ऊपर। हाँ, हाँ। चल। दे, एला मैं धर लेथंव बेटी। चल। हाथ धोए पे होती है। हाँ, हाथ धर ले बुजी। ए, देखने से चढ़थे संगवारी हो। चल। वीडियो में बने रहो आखिरी तक, मोर लइका कैसे रेंगही तेल देखा। अच्छा। धरबे? चल, मैं धरे। धरे हंव मैं, हाँ, चल। हाँ। ए दे संगवारी हो, इसने हे रेंगथे मोर बेटी है, देखने चल। आवा ने, का झन एला धर लेवा वो। धर, धर, गिर बुरा जा। चलो, चलो, चलो। एकदम बेंदरा आ रही है। देख, देख, हाथ, हाथ के पूरा पट्टा है। एला बने बहारते नहीं। एला बने बहारते होती का वो, जान रहे। त दे लुगरा ल कैसे आने पलट दे हव? पलटी मारो रे। त ए पर अब्बड़ रुआ रुआ धार। हाँ, धर लिही रुआ। गुद दे बेटी। ए दे संगवारी हो, काल के जिमी कांदा थोकन एक ठक ला सुखो हे, काट के उसन के सुखो दे रहे। दे हरे हमर अदौरी बरी, काल जुवर के बनाए रहे। हाँ, ये पा ठीक है। ये दे, है? ये बरी है। ये बरी है, बरा नो है, बरी है। ये है कांदा है। डांग कांदा का वो? कती है? ये है। कांदा। हाँ, जिमी कांदा है। और ये दे हरे डार के फोकला। डार के फोकला। त एला खपुर्री रोटी में पीस के डारबे नहीं, त बने मिठाथे, ऐसे कहिथे। त एसो में हाँ ट्राई करके देखा, ऐसे कहा। तो कहने ऐसे करता ना नहीं? ओती लेती धरन। ए मुड़ा, ए मुड़ा। अति, अति कर। उधा दिख रहा है। एती छैहा हो जाथे ना। हाँ, पर्दा के। संगवारी हो, पर्दा है। अब पर्दा के छैहा दिहा आ जाथे, त ये मोर बरी है। आधा बेरा में अब अतका बड़ बड़ बरी बना हा, लोटिया के, त अतका बड़ बड़ बरी है, नहीं सुखाए कस करही, तेकर सेती की के। अउ खींचन देख ना, नोनी। हाँ। अबे ला, सब ला, पारी पारी, एमा सुखो। ते नहा जा, नहा जा, खुशी। त ते जान नहा नहीं है। नहा। का है वो? हैं? गंजी में? गंजी में दे पानी। काबर? ए दे पानी। आई, एला बरोबर सुंदर फेंटे हन। एला, अब फेंट फूटी के ऊपर में नाने हन। त एला अतका बड़ बना के देखा, ये उफलथे धन नहीं। तेकर ले। का सेती? कुछ कारण से? कुछ कारण थोड़ हे। कारण हवय चे एकर। ऐसे उफला के देखबे, ये उफल गे ना, त बरी पुल के चुरही। अइसे। साग रांधबो त। घोटरहा नहीं होय कहिथे ना? घोटरहा नहीं होवय, हैं? अउ नहीं फेंटबे ना, अब ये रखिया वाला हरे। अउ दे थोकन दार ह उपराहा बांच गे। अदौरी बर। करहा त पीठी पीठी बरोबर लागही। त कढ़ाई खा। एक कराही के ह दारे दार हरे। त एला अदौरी बरी बनाहा अइसे कहिके, त यहू ला एदे उफला के देखा, एदे यहू उफल गे। मतलब पास हो गे हे। हाँ, त एमन ह पास हो गे, फेल नहीं होही। सप्लीमेंट नहीं चाहिए, मतलब। बनाने वाली ह पास करे हे, त पास होही कइसे नहीं? सप्लीमेंट नहीं है, मतलब नहीं। हाँ, हाँ। आज नहीं वो डूबती था, सप्लीमेंट नहीं होती। त ओकरे सेती के पानी ला लाने, अरे पानी ला छू छू के घलोक बनाबे ना, त थोकन जल्दी बनथे। हाँ, हाथ है, हाँ, मतलब। अइसे। हाँ। त ये दे संगवारी हो, मैं ह जादा गोलियावंव नहीं, अइसने लड़र बड़र बनाथंव। लड़र बड़र बनाबे, तेन ह एदे छेदा बेदा रहिथे नहीं, करहा करहा एदे छेदा मेदा, हाँ, हाँ। टेड़गा बेड़गा, तेने डहार ले बने सुंदर रसा मन ह भीगथे। हाँ, त मैं एकदम नहीं चिकनावंव भाई। अउ दीदी मन ह कइसनहा बनाथे, तेला कमेंट करके बताहा भाई। त हाँ, हमन तो एदे, जइसने छदर बदर ला थोक थोक जइसे गोलिया दे। हाँ। एदे, अउ इसने गोलिया के, जइसने हम चुप खाना तो है, कौन से मार। मुँह में जाही संगवारी। हाँ, मुँह तो नहीं जाए। निचट चिकनावत रहे। हाँ। ये थोड़े पर्दा दे, मार देबो कहि दे, फिनिशिंग देबो कहि दे। हाँ। घोला पानी कर करके। हाँ। त एमा पपीता मिलाए हंव, नहीं, डार के, लेकिन अब रखिया के संग में मिठा जही, अइसे कहिके अब काय करबो दई, दार ला थोकन जादा भिजो डरे रहे। त कतका में, मतलब, ये करे वाला रखिया ला बिसाए हस? कतका में बिसाए हंव? अब काय दुख ला बतावंव ददा, ये दतकी भर रखिया, ये दे, अउ 200 रुपया लगा ली, हई, अउ पानी के बोझा ताय, रखिया लेके बनाबे त परता नहीं परय। अब मैं नहीं बनावंव, ये दतकेच बड़ रहिस हे, अउ ओला करोय हंव त ये दितकी कर निकलिस। मतलब जीरो पे मेहनत हे, मतलब लॉस हे पूरा के। हाँ, तेकर ले घर में बोबर आ लेबे अउ बना लेबे ना, तेन ह बने संगवारी। हाँ, वो मिल जाथे फायदा। लेके बनाबे त रखिया परता नहीं परय। अब मोर घर जगह भुइयां सबो हवय गा, लेकिन अब काय करबे, बेंदरा से मारे खेत खार जाथंव संगवारी हो, त खेदइया नहीं है घर में बेंदरा उंदरा के, तेकर सेती अब ले हंव, अब वो कम हो गे, तेकर ले अब थोकन हो गे त कहिके अब पपीता हे तेकर से बन गे, नहीं बनती त काली पर बनती। अदौरी बरी बनाते ना का। नहीं। अदौरी बरी बनाते। का? त अदौरी बरी बनाते हैं, उही ला खाते हैं। त संगवारी मन ह काय काय बरी बनाए हव, तेमन कमेंट करके बताहू। अउ मैं ह तो ये दे गोठियात गोठियात अब कतको बरी बना लहा, अइसे हे संगवारी हो, आप मन करा गोठ बात करत करत त बने घलोक लागथे। त आप मन के कमेंट देख के भाई, अब काल बर ओ डारा खांधा ला काट के फेंकत रहें, त एक झन ओ दीदी हरय कि भैया हरय, ओकर तो बरी घलो बनाथे दीदी, काय टंगरी मतलब जाने हन कि नहीं? हाँ। हाँ, अइसे वो जाने जाने हन। तब एसो तो फेंक डरे, तब ओकर बर नहीं फेंकव संगवारी हो, ओकर बिल्कुल मैं ह बरी बना के देखा भाई, बनावत होही, जे मन ह यूज कर डरे हे, तेनेच मन ह बताथे। हाँ। ऐसे बात नहीं, है नहीं, फोकट नहीं कहाय। त अउ काय काय के बरी बनाथव, तेला बताहा। कतोक झन मन जिमी कांदा ला घलो आलू कस पिचकोल के इसने पीथी म बनाथे, इसे के सुने हंव। लेकिन मैं ह बनाए नहीं हंव भाई। मैं अपन ला बतात हंव। जिमी कांदा बरी बनाए हन या, ओकर पोंगा बरी ला लेड़गा कहिथे, एला जिमी कांदा बरी कहिथे, ऐसे कहिथे। फेर देख, जिमी कांदा जल्दी होगे फेर। हाँ, जल्दी पकला पकला समझ से बाहर। अब तो पता नहीं चला कैसे होथे अब ते। मैं हा लेड़गा बरी एसो नहीं बना पाए। वो तो बरसाते में होगे ते काला बनाते हैं। बरसाते में पूरा पिंवराहा पिंवराहा पाक पाक के सोखवा होगे। अब बरसात में कोन मन करथे बनाथे बरी? बनाते हैं। त वो दार खइता बस हरे, बरसात में बना। पहली कस नहीं होता पूल, पहले तो इस समय रहा है पूरी। भुकड़ी आ जाथे दादा, भुकड़ी आ गे रहिस एक बार के वइसने हे, मुरई बरी बनाए रहेन। अउ खीरा बरी कैसे होइस रानू? खीरा बरी ह तो अम्मट मही डार के रांधे तइसनहा लागे संगवारी हो। अब मैं अड़ही ह बने सुंदर मिठाही दई, ऐसे कहि कइसने हे रांध पर बना परे संगवारी हो, बिगन धोए। हैं? अब फेंकेन तहना वो? बिगन धोए बना, अतका अम्मट अम्मट लागे, कटकट ले दाई, झन पूछ। अब भोरहा, अब बाद में दे हव, ये दे कोनो कोनो लेका के साग खा ला हवो, अब्बड़ अम्मट, अम्मड़ बना परे वैसे कहिके, त उही मन बताइस, "अई बने एला एक पानी धोते नहीं आ, एकर अमसुरहा निकल जथे।" तब जाने हन दई। त उही दरी ले, ए पपीता ल घलो धोथंव, अउ धो के तहान ए दे बने सुंदर रखिया के संग में मिझार के बना दे। त रखिया बरी बरोबर लाग जथे। हाँ। त आज के हमर इही वीडियो हरय संगवारी हो। अब ए दे इसने हे बरी बनावत हंव। अब मेहा थोकन साइज हिसाब देख के बनाथंव। हैं? अउ कतोक झन मन तो यहाँ दतका दतका बनाथे किथे। बड़े बड़े? हाँ, दइसे दू ठक बरी खा। नहीं, वो तो बेकार फेर गा वो। दू ठक बरी खा अउ मन ला मढ़ा। मीडियम बरी ठीक है। बरी बरी कोन खा का? रखिया बिसा के लानेव। कल कैसे कैसे जोड़ जोड़ के गात रहे हैं, बने सुन। हाँ, एक सुना देना रखिया के दुख ला। रखिया बिसा के लानेव, दार ला लेके लानेव, लाने हव संगी मैं दुकान ले। मेहा बनावंव बरी बिहान ले, मेहा बनावंव बरी बिहान ले। रखिया बिसा के लानेव, दार ला लेके लानेव, लाने हव संगी मैं दुकान ले। बरी बनावत हव बिहान ले संगी, बरी बनावत हव बिहान ले। बिहनिया बेरा ला वइसने किथन नहीं संगवारी हो। एला कमेंट करके बताहा। अब हमन हा बिहनहा होगे, अइसे के किथन। एक ठे गा दे, परता तो नइ पड़े मोला, ठीक है? हैं? परता नइ पड़े मोला, धोखा दे दिस रखिया ह मोला। पानी के बोझा होगे। पानी के बोझा हे ये, काय किथे रखिया हा। करो के डारेव ये मा पपीता ला। करो के डारेव ये मा पपीता ला। अउ काय जोड़ो? त संगवारी हो, मैं जोड़ जोड़ के गाथंव, ते आप मन ला कइसे लागथे, ते कमेंट करके बताए करा ना, कमेंट करके बतावा। केउ झन तो गाना के दही मही कर देथे किथे, कइसे कस दही मही ते? गाना के दही मही के किथे, त गाना के दही मही एकर सेती करथंव, अइसे तो खोजे मिले नहीं मही। त उही मताथन ना मन। इही ल मताथन, हाँ। अउ मता के बनाथन। त तुमन कइसे बइठे बइठे बाढ़त रही हे? त काय कर? त काय कर हे? जावनिया, तुंहर कापी पुस्तक उइल जोरा। हैं? जोरा, जोरा वो। जावा, जावा, जोरा। जोरा, जोरा, जोरा। त मैं हा रखिया बरी बनाथंव ना संगवारी हो, त एदे अइसने बीजा डारथंव एमा, हैं? कतोक झन मन ह बिजौरी बनाथन अइसे कि एमा बीजा ल नइ डारे, लेकिन मैं ह बीजा ल डारथंव। नहीं बेटी, एती गिर जाही, गिर जाही जी, एती करना। हाँ। नहीं, बीजा ल डारबे त अच्छा लगथे ना खाए बर। डारबे। चुरदन, चुरदन। पहिली तो रांधे से पहिली बने सुखाथे, तहान एला तेल में भूनथन। हैं? अउ साग में बीजा ल पा जाबे ना, चाब के खाबे, सोंधे सोंध, अब्बड़ मिठाथे संगवारी हो। हाँ। तेकर सेती हमन ह तो बीजा ल अइसने छिट्टा डारथन। अउ मेथी घलो डारथन संगवारी हो, त एसो का हे मोर बखरी के मेथी ना, दूधीच पाना होए हे, तेकर सेती वो हो जी, चार दिन देखबे ना हो। हाँ, त आप मन ला मेथी जल्दी बाढ़थे। दिखत होही। हाँ। जल्दी बाढ़थे। हाँ। मेथी है, मेथी के बहुत रेट है अभी। हाँ। अभी आए नहीं ना ढंग से। हाँ, अभी 3-4 दिन में हे, त कतेक ला ले लेके बनाबे, तेकर ले कहिके नइ ले आंव मैं, हाँ। अब मोर घर में जगह भुइयां हवय, त बोए हंव संगवारी हो, अइसे बात नइ हे। त बोए हंव त उही में एकला साल के डारंव, अइसने पपीता बरी बनावंव तेमा। अउ एसो नइ डारे हंव। एसो अब होइच नइ हे, बतात हंव ना, कतेक ला काला काला ले लेके बनाबे, तइसना लागथे कहिके। त मोर बरी ह बने साइज से बनत हे, नहीं संगवारी हो, कमेंट करके बताओ। बताहू के, लाइक फॉलो कर दो किते। त त जेमन नया हो संगवारी हो, तेमन बिल्कुल मोर वीडियो ला देखे करा, अउ लाइक करे करा, सब्सक्राइब करे करा, अउ बेल आइकन बटन कहिथे तेला बिल्कुल दबाए करा, ताकि मैं ह रोज नवा नवा वीडियो बनाहूँ। मोर घरेलू वीडियो होए, चाहे मैं बाहर घूमे घामे ल जाथंव तेकर वीडियो होए, चाहे अउ जैसे भी हे, है नहीं, त आप मन तक के नया वीडियो मोर जल्दी से जल्दी पहुँचे, तेकर लिए लाइक करे करा, सब्सक्राइब करे करा, फॉलो करे करा, अउ बेल आइकन के बटन ला दबाए करा। अउ त काय नोटिफिकेशन आप मन ला मिले, अइसे कहिथे दई, हमला नइ आवे वइसने गोठियाए बर, नहीं त अंग्रेजी अउ हिंदी गोठियाइया मन वइसने कहिथे। ठीक है संगवारी हो, त मोर वीडियो में बने रहा। त होगे, त मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।